गोर टीव्ही चॅनल। जय सेवालाल गोर भाईयो, गोर टीव्ही चॅनल पर आपणो सेरो आवभगत छ। देखते रो गोर टीव्ही चॅनल। गोर बेन भाई सगा सेण गणगोतो, जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। आपण देख रहे छो गोर टीव्ही चॅनल। जिंतूर तालुकामा तारीख 21 मे 2019 न ढेगस तांडवात पेलो गोर धाटीती विया बांधे माय। गोर सिकवाडी, गोर सेनावडीती जिंतूर तालुकामा पेलो गोर धाटीती सोटा मुसळेना फेरा फरन विया बांधे माय। विया बांधेवाळो माटी प्रेमचंद भिया रामावत, गोर गावण्या प्रमुख, सोबत सुभाष रामावत, जिल्हा सहसंयोजक बुलढाणा, अविनाश चव्हाण, सेवक रामावत, ए गोर गीदेर माध्यमेती विया बांधेर रूढी काई छ, गोरूर विया नातरार इतिहास काई छ, वेतडू नवलेरी सोटा मुसळेना फेरा फरन विया का बांधच, असी घणे काई वातेर उलगडा करताणी आपणे गीदे माईती सादर किदे। विया बांधेना प्रबोधन करन सोटा मुसळेना विया बांधे मायो। वेतडू छोरा काणीपनाथ अन नवलेरी छोरी पूजा इनुन आसासो देवास जिंतूर तालुकार संयोजक बी.के. राठोड भिया, तालुकार प्रमुख विजय आडे भिया, सोबती बबन राठोड भिया, राहुल पवार भिया, संतोष जाधव भिया, गणेश राठोड भिया, एकनाथ राठोड भिया, अनिल राठोड भिया, जगदीश राठोड भिया अन साईनगर तांडेर गोर सेनार लावा लष्कर, याडीबेन, सगासेण गणगोत ए शेष हजर हेते ते। हानोच गोर सिकवाडी गोर सेना कटमाळो रेणापूर तालुका माईर बिटरगाम तांडवात वेतडू छोरा प्रवीण अन नवलेरी छोरी पल्लवी इनुर विया तारीख 23 मे 2019 न गोर धाटीती सोटा मुसळेना फेरा फरन बांधे मायो। विया बांधेवाळो विजय भिया चव्हाण लढववा गोर सिकवाडी, सोबत माटी सुरेश भिया रामावत, जिल्हा सहसंयोजक लातूर ए हेते ते। नवलेरी वेतडून आसासो देवास माटी विलास भिया राठोड, तालुका अध्यक्ष गोरसेना रेणापूर, माटी दयानंद भिया राठोड, गोरसेना उपाध्यक्ष रेणापूर, माटी बाळू भिया चव्हाण, तालुका सचिव गोरसेना रेणापूर, माटी धोंडीराम भिया चव्हाण, शहराध्यक्ष रेणापूर, माटी विकास भिया बंजारा, सोबती गोरसेना, अन से गोर सिकवाडी गोरसेना कटमाळो बिटरगाम तांडो, से सगासेण गणगोत, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर ए हेते ते। गोर टीव्ही रिपोर्टर बाळू चव्हाण, रेणापूर। असेच तरा विठ्ठलवाडी तांडो, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा आत वेतडू छोरा आकाश अन नवलेरी छोरी सुनीता इनुर विया गोर धाटीती सोटा मुसळेना फेरा फरन बांधे माय। जुने रीती रिवाजेती आपण वरात गाडी बळदेप लेजाताणी खर्चेर बचत करन वहिवाटेन जीवत रकाडेर आचो काम किदे। गोर धाटीती विया बांधेवाळो माटी यशवंत भिया पवार आपणे गीदे माईती प्रबोधन करताणी सोटा मुसळेरो विया का बांधेरो असे घणे तरार गीत बोलताणी प्रबोधन किदे। गीदेर माध्यमेती प्रबोधन करताणी सोटा मुसळेन फेरा फरन नवलेरी वेतडूर विया बांधे मायो। वियान विठ्ठलवाडी तांडेर शेष गोर सिकवाडी गोरसेनार पदाधिकारी नवलेरी वेतडून आसासो देवास हजर हेते ते। सातोसात तांडेर नायक, कारभारी, डायसाणे, डायसाणी, याडी बेने, लावा लष्कर, आजूबाजूर तांडेर गोर बेन भाई, सगासेण गणगोत नवलेरी वेतडून आसासो देवास हजर हेते ते। आगळो वेगळो विया देखन तांडे पेडेम ई वियार आची चर्चा हेगी छ। गोर टीव्ही रिपोर्टर मुकेश चव्हाण, पारखेड। देखते रहो गोर टीव्ही चॅनल। मार भाई बेन सगा सेण गणगोतो, आपण जर आबे लगू गोर टीवी चैनलेन सब्सक्राइब न किदे हेणो तो बाजू रातड़े रंगे पर क्लिक करन आयवाळे बाजू घंटी पर क्लिक करो, कतो वीडियो नोटिफिकेशन।